डाय समुंडा गमुंडा ना ए जो करल साला कौची खातर रे हमरो खिया ना हमहु खियाबहु ना बगला साले चुस्ता भुजा साले खइबो त ढेर निकल जाई। ए भइयो हमरो खियबहु ना बगला साले देख ले तारा उतने बहुत बा। यो हमरो के खियाओ ना हमहु खियबहु। घर में घुसा के बिछौनी बिछा के मच्छरदानी टांग के रजाई उड़ा के काथी रे पूरी सब्जी बाग चला हम कनिया गाड़ दी पूरा मियाद के छिछरिया कटवा देलक। ए लौकिया तीन छेदिया बोर हे जने फुकाइल बिया दशहरा चालू भैया कहले खड़ा बेला में किनो घूमे ना जाए कि ना तो धली। अरे भइयो अरे भइयो ए साले उठा रे लौकिया धीरे धीरे चलो स ठीक बा ना तो तीन छेदिया बा एजा फुकाइल बिया कही रे लौकिया हेने आओ ओकनी के ना बोलाई पियाजियो के बोलाई टमाटरो के बोलाई रे लौकिया हेने आओ रे पियाजवा हेने आओ रे टमाटर हेने आओ। साला झुकारला तोरा के ना बोलाई रे हमरा काय बोले हमरा बाबूजी लकड़ी बेचलन भूत से उनकर संगत बा चलो छोड़। चला सारा लवी चलियो सन उठ के लवी चुपचाप ये लवी चलियो सन काल भी हम ना जबऊ। अरे भैया तो घर पाट गल मम्मी को करे जाके साला लौकिया सब लौकिया का चलते होता ये डरवा होता हमनी के धीरे धीरे अरे भैया मार साला भाग चल हमनी के तीन गोला चल चला सन भैया आराम आराम से এইবারে তোকে খাবো অনেক দিন তাজা রক্ত খাইনি এদিকে আয় আয় বলে चलो सब पूछे जा लौकिया घर है जे हमनी करो तू ये काहे डरवावत रहे ठीक बा कहां बारी रे लौकिया निकल है ने रे साला लौकिया तोरा कहले रही दशहरा में ना जाए के घूमे रुक हो जाके बुलावा तनी कौन सरवा हो जा रे अरे बाबू ओम चबा चे भंड स्वाहा ओ का हो रसियन क्या हो मियां खलीफा भेजा अपना हथियार के जल्दी। ओम मियां खलीफा बताओ तो एकरा कौन धइल बा मुंडा समुंडा गमुंडा समुंडा बोल साला कहां कर लियो कहां लिवेले भाई कहां बाकी बा बोल रे साला तोरा डर नहीं के कि कौन वजह सामने बैठल बा साला गाल में घुस के मुंह में निकाले वाला हम भूत लोग हई बताओ कहां धइली एकरा के हम जाना तानी तू कौन बाबा हई बाबा भूसड़ी वाला हई कि चपल देउआ बाबा हई रे साला तते गाल लियो ओने गइल लिए मुरघाटी में का करे गइल लियो कौन धइल का तोरा के का धइल का बताओ सही हमरा के धइला चाहिए कि ओ मेरे लगा झरल का झुकरल कर लखा और ओकरा बाद में प्याज मार लखा टमाटर लखा और ओई मेरे लखा लौकिया तो झुकरल का से हम मंगनी हो चुस्ता भूजा तो हमरा के ना खियलो सो तो कम से कम मुरघट्टी में जब गइल तो ओकरा कम से कम रख देवे के चाहिए हमरा नाम पर तन गिरा देवे के चाहिए तो ई साला पहले ही लागल खाए समुंडा मियां खलीफा भेजो तो अपने जादू के रे साला पियाज आ गया मुंह पर पात डाल दी रे साला का के छोड़ देलिए रे तोर खोरा हम बोले लड़नी हो तो साला पैंट पहन के ना यार लगा गाल गुआने मौका है एक और ओम पुक है भूत साला के रावटी में लगा घुस ना दबा के साले राउटी में घुस हो राउटी में रे साला मौगुआ भूत तोर कौन को भइल बाटे अभिन अभी हम 99 गो छेद ले लेल बानी अभी हमरा एगो छेद बाकी बा और वो छेद बा
बाबा की। रे साला 99 का पुग गइल तो एगो बाबा के छोड़ दे, बाबा के मत ले। बोल ओकरा बदले तोरा के जौन कहबे तौन हम देम। रसियन मियां खलीफा ओकरा हम ये शर्त पर छोड़ेम बाबा के कि हम जौची मांगेम तू हमरा के जौची देबे नु। ओम तपुक बोल काफी चाहिए तोरा। हम जौन मांगेम तौन तू हमरा के देबे नु, तबे एकरा देह पर से उतरेम। हाँ एकदम मिली बोल। हमरा एगो चीज चाहिए, पहले राजी हो। हाँ मिली बोल ना। हमरा चाहिए तोर गाँव। अब दे।